संगवारी हो, जय जोहार, जय जगन्नाथ। संगवारी हो, हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। अभी सुबह के 6 बजे संगवारी हो, अउ मैं आलू अउ मुनगा के सब्जी बनात हूँ। अउ कोन कोन आलू अउ मुनगा के सब्जी खाथे तो बताओ। अउ बहुत ज़्यादा पानी गिरिस हे संगवारी हो, तो मोर आलू भी आज ज़्यादा अच्छा से नहीं गलत है, मतलब ये कच्चा हो गए है। भीग गए एकर सेती। हाँ, भीग गए, चूल्हा भी भीग गए, मतलब। ओकर सेती नहीं बरत रहिसे, अभी बरत हे, मतलब ज़्यादा से बरत रहिसे। अजी अभी ढंग से नहीं बरत नहीं। अब पानी काकर काकर डाहर गिरिस हे तो बताओ संगवारी हो, हमर डाहर बहुत ज़्यादा पानी गिरिस हे। अभी हम बनात हन आलू अउ मुनगा के सब्जी। हाँ। कोन कोन खाथे तो कमेंट करके बताओ। आलू अउ मुनगा के सब्जी अउ साथ में ब्लॉग के वीडियो। हाँ। नहीं? हाँ। मतलब ठंडा एकन रात के लागिस ना? हाँ, आज अच्छा लागिस। ऊपर में सुते रहे, 12 बजे पानी गिरे के स्टार्ट हो गए। नीचे में आए। अब काय काय डालबे? अभी भूंजही तब फिर टमाटर, हल्दी, मिर्चा, नमक। हैं। मतलब ओकर स्वाद अनुसार सब डाले जाही। ए, भात चुर गे ना? हाँ, भात डाल डाल के पसंद। हाँ। कोन कोन इसने रांधथे संगवारी हो तो बताहू। अउ हमन तो एदे भात के पसिया निकालथन संगवारी हो, बहुत आदमी तो पसिया भी नहीं निकाले रांधथे तो। अउ मोला पता नहीं इसने खाना बनाए बर, बताहू संगवारी हो, जौन मन जानथे तेमन कमेंट करके। अउ इसने बनाए जानथो मैं कि मैं इसने बनाथों, इसने कभू बनाए नहीं जानों। मतलब धो के कैसे कैसे करथे वो बनाथे। हाँ, मोला पता नहीं, ओकर सेती पूछत हूँ संगवारी मन। तो आज खाली आलू अउ मुनगा के रांधे ने का, कहीं नहीं रांधा? हाँ, अब आलू अउ मुनगा है। आज कुछ नहीं है। तो नहीं कर सकता। नहीं करत। दूसरा साग नहीं रांधस मतलब ना? नहीं रांधो दूसरा सब्जी, मतलब के ठो सब्जी खाबे, 50-60 रुपया टमाटर। 60 रुपया हो गे नहीं? हाँ। हैं? हाँ। ए बाबा। हाँ, 10 रुपया 2 किलो देत रहिस वो। 10 रुपया के 2 किलो ला पसंद नहीं आत रहिस, खात रही तो मिठात नहीं रहिस। अभी ज्यादा महंगा के ना तो एक तो अच्छा लागे। हाँ, अब काय काय बतात ह बता। अउ काय बताहूँ, सुबह सुबह ले संगवारी मन ल पूछत हों, कोन कोन खाना बनाथे तो बताहू संगवारी हो कमेंट करके। हमन ह तो सुबह सुबह ले बनाथन संगवारी हो, लेकिन कोई नहीं खाए, सब नहा नहा के 10 बजे के बाद ही खाथे अउ सुबह से बनाथे, काय करबे। लइका मन नहीं खाए मुने? लइका मन भी नहीं खाए। का बा? एक ठो तो अभी स्कूल जाही, वहाँ ले खाथे अभी 9 बजे। हाँ, अउ बड़े वाला लइका ह तो ओला पसंद रही सब्जी तब खाथे, नहीं तो दिन भर उसने रही जाथे। हाँ। बहुत लफड़ा है तब तो। हाँ। नहीं? और सब अब ते भी तभी काम करे जाबे तभी तभी तो खाबे। हाँ। ओकर सेती काम करे जाथे कहिके सुबह सुबह नाश्ता हूँ। हाँ। 9 बजे ते भी खाना खाए, तभी तो खास भी नहीं। हाँ, मोला सबसे बढ़िया काय लागथे बताओ? दार साग। तो दार तो काली रांधे रही शाम के। सुबह कुन थोड़े दार खाबे का, शाम शाम के दार। हाँ, हाँ। बाकी टाइम में कुछ कुछ।